सदाखुर्साचे कुरवेन यार आमकां आमचे देवा आमच्या दुस्मानांतले बापाचे पुताचे आनी पवित्र आत्म्याचे नावे आमेन. Holy Virgin, by God's decree, you were called eternally, that He could give His Son to our race. Mary, we praise you, hail full of grace. Holy Virgin, by God's decree, you were called eternally, that He could give His Son to our race. Mary, we praise you, hail full of grace. Ave, Ave, Ave Maria. Ave, Ave, Ave Maria. By your faith and loving accord, as the handmaid of the Lord, you undertook God's plan to embrace. Mary, we thank you, hail full of grace. Ave, Ave, Ave Maria. Ave, Ave, Ave Maria. Morie mai dis galamचे सोमेस तुझ्या भुरग्याचेर. मोrie mai dis galamचे सोमेस तुझ्या भुरग्याचेर. राख आमकां तूं, पाव आमकां तूं, सोर आमचे गोरचे विघ्नां. राग आमकां तूं, पाव आमकां तूं, सोर आमचे गोरचे विघ्नां. I believe in God, the Father Almighty, creator of heaven and earth. I believe in Jesus Christ, His only Son, our Lord, who was conceived by the Holy Spirit, born of the Virgin Mary. He suffered under Pontius Pilate, was crucified, died, and was buried. He descended into hell. On the third day He rose again from the dead. He ascended into heaven and is seated at the right hand of God the Father Almighty. From there He will come to judge the living and the dead. I believe in the Holy Spirit, the Holy Catholic Church, the communion of saints, the forgiveness of sins, the resurrection of the body and life everlasting. Amen. Our Father who art in heaven, hallowed be Thy name. Thy kingdom come, Thy will be done on earth as it is in heaven. Give us this day our daily bread, and forgive us our trespasses, as we forgive those who trespass against us. And lead us not into temptation, but deliver us from all evil. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners, now and at the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners, now and at the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners, now and at the hour of our death. Amen. Glory be to the Father, and to the Son, and to the Holy Spirit. As it was in the beginning, is now, and ever shall be, world without end. Amen. आजचे मिस्तेर लावध्यान आणि नोवेनाचे मागणे भेटयताव आमी नोवेन घेतलेल्या फामिली पासत आणि वाडीतल्या सगळ्या फामिली पासत. आयच्या दिसाच्या आणि नोवेनाच्या विशय प्रमाणे आमी मागोया आमच्या फिरगोजीच्या पाद्री पासत. फिरगोजेन वावुरतेल्या वावराड्यान पासत, आमच्या समुदाय पासत आणि या मागण्या वरवीं जेजू सोरशी ओदीक आनी ओदीक लागीं यो. नियाळुया आजच्या दिसा 5 मिस्तेर सायबिणीचे ऑर्काचे. पयलो मिस्तेर. The resurrection of our Lord.
सोमे जेजू क्रिस्त तिसऱ्या दिसा आपल्या अस्तोगेंत मेलांतलो जीवन जालो. व्हड ओर्क बोगली आंकवार मोरयेक. आमच्या सरकाराचें नांव पयस जावं, तुझ्या राज आमकां येवची कशी तशी सरकार जाता तशेंच संवसारान जावं. आनी आमचो दिसपटो ग्राय आमकां दी आनी आमचे चुकलेल्यांक बक्षिताव तशी आमची वादका बोगोस आनी आमकां ताळणपणां दिवं नाकाय, पूण सवाय वाटल्यांतली आमकां निवार. नमान मरे कृपेन बोलले सरस्पोर तुझे ठाय आसा अस्तऱ्यामध्ये तू सदैव सदैव तुझे कुसवेचे फळ जेजू. भाग्यवंती मोरी देवाचे माय मप्या काती विनंती कोर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलले सरस्पोर तुझे ठाय आसा अस्तऱ्यामध्ये तू सदैव सदैव तुझे कुसवेचे फळ जेजू. भाग्यवंती मोरी देवाचे माय मप्या काती विनंती कोर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलले सरस्पोर तुझे ठाय आसा अस्तऱ्यामध्ये तू सदैव सदैव तुझे कुसवेचे फळ जेजू. भाग्यवंती मोरी देवाचे माय मप्या काती विनंती कोर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलले सरस्पोर तुझे ठाय आसा अस्तऱ्यामध्ये तू सदैव सदैव तुझे कुसवेचे फळ जेजू. भाग्यवंती मोरी देवाचे माय मप्या काती विनंती कोर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलले सरस्पोर तुझे ठाय आसा अस्तऱ्यामध्ये तू सदैव सदैव तुझे कुसवेचे फळ जेजू. भाग्यवंती मोरी देवाचे माय मप्या काती विनंती कोर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलले सरस्पोर तुझे ठाय आसा अस्तऱ्यामध्ये तू सदैव सदैव तुझे कुसवेचे फळ जेजू. भाग्यवंती मोरी देवाचे माय मप्या काती विनंती कोर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलले सरस्पोर तुझे ठाय आसा अस्तऱ्यामध्ये तू सदैव सदैव तुझे कुसवेचे फळ जेजू. भाग्यवंती मोरी देवाचे माय मप्या काती विनंती कोर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलले सरस्पोर तुझे ठाय आसा अस्तऱ्यामध्ये तू सदैव सदैव तुझे कुसवेचे फळ जेजू. भाग्यवंती मोरी देवाचे माय मप्या काती विनंती कोर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलले सरस्पोर तुझे ठाय आसा अस्तऱ्यामध्ये तू सदैव सदैव तुझे कुसवेचे फळ जेजू. भाग्यवंती मोरी देवाचे माय मप्या काती विनंती कोर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलले सरस्पोर तुझे ठाय आसा अस्तऱ्यामध्ये तू सदैव सदैव तुझे कुसवेचे फळ जेजू. भाग्यवंती मोरी देवाचे माय मप्या काती विनंती कोर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. अनंत बापाक पुताक आनी पवित्र आत्म्याक जसो आदी तसो आतां सदां सर्वता अशें जावं. ओ मोगाळा जेजूस बोगस आमकां निवार आमकां कोणातल्या उंचातले सगळे आत्मे सरगार वर आनी आदार दी ओड करून गरजेवंतां. नियाळुया दुसरो मिस्तेर सायबिणीच्या ऑर्काचो. The Ascension into Heaven. सोमे जेजू क्रिस्त जीवन जातोच 40 दिसा आपल्या पदवेन स्वर्गार चडलो. व्हड ओर्क बोगली आंकवार मोरयेक. आमच्या बापा स्वर्गीच्या तुजें नांव पवित्र जावं, तुजें राज आमकां येवं, तुजी खोशी स्वर्गार जाता तशी संवसारान जावं. आनी आमचो दिसपाटो गिरायत आयज आमकां दी आनी आमी आमचेर चुकलेल्यांक बक्षितांव तशींच आमची पातकां बगोस आनी आमकां ताळण्यांक पडो दिवं नाकाय, पूण वायटांतली आमकां निवार. नमान मारये कृपेन भरलेले सुरेस्पर तुजे थंय आसा स्त्रिया मोदें तूं सोदेव आनी सोदेव तुजो पूत जेजू. भाग्यवंती मरये देवाचे माये आमा पापयां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मारये कृपेन भरलेले सुरेस्पर तुजे थंय आसा स्त्रिया मोदें तूं सोदेव आनी सोदेव तुजो पूत जेजू. भाग्यवंती मरये देवाचे माये आमा पापयां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मारये कृपेन भरलेले सुरेस्पर तुजे थंय आसा स्त्रिया मोदें तूं सोदेव आनी सोदेव तुजो पूत जेजू. भाग्यवंती मरये देवाचे माये आमा पापयां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मारये कृपेन भरलेले सुरेस्पर तुजे थंय आसा स्त्रिया मोदें तूं सोदेव आनी सोदेव तुजो पूत जेजू. भाग्यवंती मरये देवाचे माये आमा पापयां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मारये कृपेन भरलेले सुरेस्पर तुजे थंय आसा स्त्रिया मोदें तूं सोदेव आनी सोदेव तुजो पूत जेजू. भाग्यवंती मरये देवाचे माये आमा पापयां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मारये कृपेन भरलेले सुरेस्पर तुजे थंय आसा स्त्रिया मोदें तूं सोदेव आनी सोदेव तुजो पूत जेजू. भाग्यवंती मरये देवाचे माये आमा पापयां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मारये कृपेन भरलेले सुरेस्पर तुजे थंय आसा
स्त्रियामध्ये तू सोदेव आणि सोदेव तुझो पूत जेजू. भाग्यवंते मरिये, देवाचे माये, आम्हा पापयां खातीर विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मारिये, कृपेन भरलेले, सुरेस्पर तुझे थंय आसा. स्त्रियामध्ये तू सोदेव आणि सोदेव तुझो पूत जेजू. भाग्यवंते मरिये, देवाचे माये, आम्हा पापयां खातीर विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मारिये, कृपेन भरलेले, सुरेस्पर तुझे थंय आसा. स्त्रियामध्ये तू सोदेव आणि सोदेव तुझो पूत जेजू. भाग्यवंते मरिये, देवाचे माये, आम्हा पापयां खातीर विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मारिये, कृपेन भरलेले, सुरेस्पर तुझे थंय आसा. स्त्रियामध्ये तू सोदेव आणि सोदेव तुझो पूत जेजू. भाग्यवंते मरिये, देवाचे माये, आम्हा पापयां खातीर विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापा, पुताक आणि पवित्र आत्म्याक, जसो आदी आणि आता आणि सदांकाल अशें जावं. ओ म्हज्या जेजू, भोगोस आमकां, निवार आमकां. हेमकोणांतल्या उज्यांतले सगळे आत्मे सर्गार व्हर आनी आदार दे भोव करून गरजेवंतांक. नियाळुया तिसरो मिस्तेर सायबिणीचे ऑर्काचो. The descent of the Holy Spirit. सोमे जेजू ख्रिस्त स्वर्गार वेतोच फाटयलो देवास प्रिंता सांगता सनिकेर मुटलेल्या सुवातेर जुवे आसली अपोस आनी आकवार मोरये. व्हड ओर्क बोगलो आकवार मोरयेक. Our Father in heaven, holy be your name, your kingdom come, your will be done on earth as it is in heaven. Give us this day our daily bread, forgive us our trespasses as we forgive those who trespass against us. And lead us not into temptation, but deliver us from evil. Amen. Hail Mary, full of grace, Lord is with you. Blessed are you among women, and blessed is the fruit of your womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at our death. Amen. Hail Mary, full of grace, Lord is with you. Blessed are you among women, and blessed is the fruit of your womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at our death. Amen. Hail Mary, full of grace, Lord is with you. Blessed are you among women, and blessed is the fruit of your womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at our death. Amen. Hail Mary, full of grace, Lord is with you. Blessed are you among women, and blessed is the fruit of your womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at our death. Amen. Hail Mary, full of grace, Lord is with you. Blessed are you among women, and blessed is the fruit of your womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at our death. Amen. Hail Mary, full of grace, Lord is with you. Blessed are you among women, and blessed is the fruit of your womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at our death. Amen. Hail Mary, full of grace, Lord is with you. Blessed are you among women, and blessed is the fruit of your womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at our death. Amen. Hail Mary, full of grace, Lord is with you. Blessed are you among women, and blessed is the fruit of your womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at our death. Amen. Hail Mary, full of grace, Lord is with you. Blessed are you among women, and blessed is the fruit of your womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at our death. Amen. Hail Mary, full of grace, Lord is with you. Blessed are you among women, and blessed is the fruit of your womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at our death. Amen. Glorify the Son and the Holy Spirit. As it was in the beginning, shall be, world without end. O my Jesus, forgive us our sins, save us from the fires of hell. Lead all souls to heaven, especially those who are most in need of thy mercy. नियाळुया चौथो मिस्तेर सायबिणीचे ऑर्काचो. The Assumption of Mary. सोमे जेजू ख्रिस्ताच्या मरणा उपरांत 7 वर्सांनी आकवार मोरयेक कुडी आत्म्या सयत देवा बापान स्वर्गार वेली. व्हड ओर्क बोगलो आकवार मोरयेक. आमचे बापा सुर्गीच्या, तुझे नाव पवित्र जावं, तुझे राज आमकां येवं, तुजी खुशी स्वर्गार जाता तशी संवसारान जावं. आणि आमचो दीस परत ग्रास आमकां दी, आनी आमी चुकलेल्या बक्षिता तशें आमची बेत्ता भोगोस, आनी आमकां तारण पडोवन दिनाका, पूण वायटांतल्यान आमकां निवार. आमेन. नमान मिरे कृपेन भरलेले, सुरेस्पर तुझे थंय आसा. वस्त्रेमध्ये तू सदैव आणि सदैव तुझे कुस्ते फळ जेजू. संसार बरे देवाचे माय बापे कधी विनंती करत, आणि आमच्या मनाच्या वेळार. आमेन. नमान मिरे कृपेन भरलेले, सुरेस्पर तुझे थंय आसा. वस्त्रेमध्ये तू सदैव आणि सदैव तुझे कुस्ते फळ जेजू. संसार बरे देवाचे माय बापे कधी विनंती करत, आणि आमच्या मनाच्या वेळार. आमेन. नमान मिरे कृपेन भरलेले, सुरेस्पर तुझे थंय आसा.
उत्सरेमध्ये तू सदैव आणि सदैव तुझे क्रिस्त फळ जेजू संता मरिय देवाच्या माय बापाप्रती विनंती करत आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मेरे कृपेन बोलले सर्वस्पर्चे ठाय असा उत्सरेमध्ये तू सदैव आणि सदैव तुझे क्रिस्त फळ जेजू संता मरिय देवाच्या माय बापाप्रती विनंती करत आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मेरे कृपेन बोलले सर्वस्पर्चे ठाय असा उत्सरेमध्ये तू सदैव आणि सदैव तुझे क्रिस्त फळ जेजू संता मरिय देवाच्या माय बापाप्रती विनंती करत आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मेरे कृपेन बोलले सर्वस्पर्चे ठाय असा उत्सरेमध्ये तू सदैव आणि सदैव तुझे क्रिस्त फळ जेजू संता मरिय देवाच्या माय बापाप्रती विनंती करत आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मेरे कृपेन बोलले सर्वस्पर्चे ठाय असा उत्सरेमध्ये तू सदैव आणि सदैव तुझे क्रिस्त फळ जेजू संता मरिय देवाच्या माय बापाप्रती विनंती करत आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मेरे कृपेन बोलले सर्वस्पर्चे ठाय असा उत्सरेमध्ये तू सदैव आणि सदैव तुझे क्रिस्त फळ जेजू संता मरिय देवाच्या माय बापाप्रती विनंती करत आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मेरे कृपेन बोलले सर्वस्पर्चे ठाय असा उत्सरेमध्ये तू सदैव आणि सदैव तुझे क्रिस्त फळ जेजू संता मरिय देवाच्या माय बापाप्रती विनंती करत आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मेरे कृपेन बोलले सर्वस्पर्चे ठाय असा उत्सरेमध्ये तू सदैव आणि सदैव तुझे क्रिस्त फळ जेजू संता मरिय देवाच्या माय बापाप्रती विनंती करत आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. अनुत बापाक पुताक आणि पवित्र आत्म्याक जशे आदी तशे आता सदा सर्वदा आमेन. हे म्हणजे जेजू भोगस्तो आमकां आमची पातकां आणि वर आमकां कोणातल्या सासीतले पावतो परगुरीतले आत्म्याक बोव करून कोण नासलेल्या. मेळुया पाचवो मिस्ते सायबिणीचे ऑर्काचो. The coronation of Mary. स्वर्गार वेतोस देव बापान मुकुट घालो आकवार सायबिणीच्या मस्तकार आणि केली तिका स्वर्गार आणि संसाराची राणी. ओढ ओर्क बगलो आकवार मोरये. आमचे बापा सर्गीच्या तुझें नांव पवित्र जावं, तुझें राज आमकां येवं, तुजी खोशी सर्गार जाता तशीच संवसारान जावं. आमचो दिसपट्टो ग्रास आयज आमकां दी आनी आमी आमचे चुकलेल्यांक बक्षिताव तशी आमची पातकां भोगोस आनी आमकां ताणे पडोवंक दिवं नाकाय पूण वायटांतली आमकां निवार. आमेन. नमान मरे कृपेन बोलले सरस्पो तुजे ठी आसा वस्तऱ्यां भितर तूं सदैव आनी सदैव फळ खोशीचें जेजू. भगवंती मोरये देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मरे कृपेन बोलले सरस्पो तुजे ठी आसा वस्तऱ्यां भितर तूं सदैव आनी सदैव फळ खोशीचें जेजू. भगवंती मोरये देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मरे कृपेन बोलले सरस्पो तुजे ठी आसा वस्तऱ्यां भितर तूं सदैव आनी सदैव फळ खोशीचें जेजू. भगवंती मोरये देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मरे कृपेन बोलले सरस्पो तुजे ठी आसा वस्तऱ्यां भितर तूं सदैव आनी सदैव फळ खोशीचें जेजू. भगवंती मोरये देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मरे कृपेन बोलले सरस्पो तुजे ठी आसा वस्तऱ्यां भितर तूं सदैव आनी सदैव फळ खोशीचें जेजू. भगवंती मोरये देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मरे कृपेन बोलले सरस्पो तुजे ठी आसा वस्तऱ्यां भितर तूं सदैव आनी सदैव फळ खोशीचें जेजू. भगवंती मोरये देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मरे कृपेन बोलले सरस्पो तुजे ठी आसा वस्तऱ्यां भितर तूं सदैव आनी सदैव फळ खोशीचें जेजू. भगवंती मोरये देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मरे कृपेन बोलले सरस्पो तुजे ठी आसा वस्तऱ्यां भितर तूं सदैव आनी सदैव फळ खोशीचें जेजू. भगवंती मोरये देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मरे कृपेन बोलले सरस्पो तुजे ठी आसा
वस्तऱ्यां भितर तूं सदो आनी सदैव फौज कोशीचें जेजू भगवंती मोरे देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलले सरेस्पो तुजे टी आसा वस्तऱ्यां भितर तूं सदो आनी सदैव फौज कोशीचें जेजू भगवंती मोरे देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. मनोज बाप्पा आनी पुत्रा आनी स्प्रीन संता तसो आदी तसा आता आणि सदा सर्वस आमेन. ओ म्हज्या जेजूस भोगोस आमकां न्यार आमकां एमकोणांतल्या उज्यांतले ओट सरकार वर भोव करून चड गरज आसलेल्यांक. सायबिणीची लादेन सोरसपोऱ्या दोनया काकूत आमची कोर क्रिस्ता सोम्या काकूत आमची कोर सोरसपोऱ्या दोनया काकूत आमची कोर क्रिस्ता सोम्या काकूत आमची कोर क्रिस्ता सोम्या काकूत आमची कोर देवा बापा स्वर्गीच्या काकूत आमची कोर देवा पुत्रा संवसाराच्या सोरवणदारा काकूत आमची कोर देवा स्प्रिंता सांता काकूत आमची कोर शांती त्रिनीस एकल्यास देवा काकूत आमची कोर भाग्यवंती मोरये माग आमचे पासोर भाग्यवंती देवाचे माये माग आमचे पासोर भाग्यवंती आकवारीची आकवारी माग आमचे पासोर माय क्रिस्ता सोम्याचे माग आमचे पासोर मायदेव कुरपेचे माग आमचे पासोर मायबो निर्मळ माग आमचे पासोर मायबो निकलामे माग आमचे पासोर माय कसलेच कोत नासलेले माग आमचे पासोर माय वडा शेगुनाचे माग आमचे पासोर माय मोगाचे माग आमचे पासोर माय औजोबांचे माग आमचे पासोर माय बोरे बुद्धीचे माग आमचे पासोर माय रोचणारांचे माग आमचे पासोर माय सोरवणदारांचे माग आमचे पासोर आकवारी बोशाने माग आमचे पासोर आकवारी मानाचे माग आमचे पासोर आकवारी कीर्तिवंती माग आमचे पासोर आकवारी पोदवेदारे माग आमचे पासोर आकवारी कोणवाळे माग आमचे पासोर आकवारी विश्वासाचे माग आमचे पासोर आरशा नीतीच्या माग आमचे पासोर सोदरे जाणवायचे माग आमचे पासोर प्रेस्तावा आमच्या संतोषाच्या माग आमचे पासोर आयदोना देवास्प्रिंतान सांतान बोरलेल्या माग आमचे पासोर आयदोना मानाचे माग आमचे पासोर आयदोना उपरुमीत भक्तीचे माग आमचे पासोर रोजा गोटाचे माग आमचे पासोर तोरी दाविदाचे माग आमचे पासोर तोरी मार्फिरींचे माग आमचे पासोर मंदिरा बांगाराच्या माग आमचे पासोर आर्का सोमोर्टीच्या माग आमचे पासोर दारवोटा सुर्गीच्या माग आमचे पासोर नेकेत्रा फातेपारांचे माग आमचे पासोर बोलायके पेडेस्तांचे माग आमचे पासोर आसऱ्या पातक्यांच्या माग आमचे पासोर भुजवणे दुकेस्तांचे माग आमचे पासोर आलाशिरा क्रिस्तावांच्या माग आमचे पासोर राणी अंजांचे माग आमचे पासोर राणी पातकरांचे माग आमचे पासोर राणी प्रोफेसरांचे माग आमचे पासोर राणी ओबोसलांचे माग आमचे पासोर राणी मार्तिरींचे माग आमचे पासोर राणी कॉन्फेसरांचे माग आमचे पासोर राणी आकवारींचे माग आमचे पासोर राणी सोमित बोक्तांचे माग आमचे पासोर राणी सोयबाच्या कोतावीन गरम सरमावलेले माग आमचे पासोर राणी कुडी ओतम्या सोयत स्वर्गार वेलेले माग आमचे पासोर राणी बोर पुवित रुजायचे माग आमचे पासोर राणी संस्कायचे माग आमचे पासोर देवाचे शेळी संसाराचे पाप काढलेले बोगोस आमका सायबा देवाचे शेळी संसाराचे पाप काढलेले काकुती नायक आमका सायबा देवाचे शेळी संसाराचे पाप काढलेले काकूत आमची एंटीफोन तुझ्या गोमान आम्ही उदेताव ए भाग्यवंती माये देवाचे बेपरवा तू कोरी नाकाय आमच्या मागण्यांची आमच्या गोरसानी पूण निवार आमका सदांच सर्व विघ्नातली ए सदैव गुणवंती आणि सदैव आकवारी आमचे सायबिणी आमचे मनिस्तिनी आमचे शेरातिनी एकवट आमचो कोर तुझ्या पुत्रा लागली घाले तुझे मोगाळ उतोर आमचे खातीर तुझ्या पुत्रा मुखार आणि जा तू ताच्या सांगाती आमची शेरातिनी विनोद कोर आमचे खातीर हे भाग्यवंती माये देवाचे जय जेजू ख्रिस्तान दी मुडला ते आमकां लागोच्या. साल्वे राया Salve Raia, Madre Misericordia, vida dulzura, esperanza nosa. Salve a vos bridamos, oh digridados filos de Eva, a vos suspiramos, jumento, jurando, neste vale de lágrimas,
Ia pois agbogodanosa esse solio misericordia nos volve y día pois desde destero no mostraia Gesù bendo fruto do vosso ventre o clementi o piadosa usi sempre Virgem Maria rogai por nós Santa Mãe de Deus para que sejamos dignos das promessas de Cristo do Amém Jesus. देवाचे माये देवाचे माये पाव तू आमका देवाचे माये दिर्दी तू आमका देवाचे माये राखून दवर आमका देवाचे माये मोजोदी आमका देवाचे माये हात दी आमका देवाचे माये बुजोय तू आमका देवाचे माये शिकोय तू आमका देवाचे माये उपाय दी आमका देवाचे माये सांभाळ तू आमका देवाचे माये निवार तू आमका तुझे काकुती नाकवारी सायबिणी जा तू आमची शेकाय शेरातीनी देव आमका घेऊन सोमेस्तान वैकुंठां दोनो नांदो आमेन जेसू. नोवेन फातिमाचे रुजारी सायबिणी आयतोमणाचे मागणे ए भागिवंती आकवारी मोरये फातिमाच्या डोंगरार तेगा गोरवो राखण्या भुरग्यांक पोवीर रुजारी कुरपेची भंडारा लिपलेली आसाती तुवेन उक्ती केल्ली या तेसाच्या देवासोवान बोर माये आमची काळजा त्या वरवी आम्ही नियाल करू आमचे सोडवणेच्या इस्तेरांचो रुजाय म्हणटासतना उगडास केलेल्यांचो आम्ही पावच्याक ते सोडवणेचो फोड जोडच्याक कोणवाळे माये मेळोन घे आमका या नोवेना वरवी मागताव तो उपकार तो उपकाराच्या उदीक वडा ओनोदाक देवाच्या तुझ्या मानाक आणि आमच्या ओतण्याच्या बोऱ्याक आमेन. Our Father who art in heaven, hallowed be thy name. Thy kingdom come, thy will be done on earth as it is in heaven. Give us this day our daily bread and forgive us our trespasses as we forgive those who trespass against us. And lead us not into temptation, but deliver us from all evil. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed art thou among women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Glory be to the Father, and to the Son, and to the Holy Spirit. As it was in the beginning, is now, and ever shall be, world without end. Amen. संतोषाचे मिस्तेर ए भागिवंती आकवारी मोरये तुझ्या आकवार उदोरीन देवाचो पूत मुनीस जातोच तू पोवीत खोशेन बोलली. निर्मी आम्ही या संवसारान देख घेवच्याक
आज गाबऱ्यालाच्या खोबरेन गोरबे झालेली त्या तुझ्या पोरजोलीत निर्मोलपणाची, सांता इजाबेलीक भेटोंक गेलेली त्या मोगाची, बालका जेजू गोट्यातल्या आपूरबायेची, जेरुसल्याच्या टेम्पलान सुमूर्तीच्या कायद्यान पाळो दिवंक हाजीर जालेली त्या लानविकायेची, निर्मी आमी हे शेगून जोडूंक वावुरताना आमकां मेळच्याक आमी ह्या संवसारान जेजूक सोडूंक तिरसनान वावुरलेल्याची मुजुरी मेळोंक तो आमकां सारो पुरो ताच्या ओनोदाच्या टेम्पलान आमेन. 5 नोमान बोरे. Hail Mary, full of grace, the Lord is with you. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of your womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with you. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of your womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with you. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of your womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with you. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of your womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with you. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of your womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. फातिमाचे रुजारी सायबिणी, माग आमचे पासत, दुखाचे मिस्तेर, ए दुखेस्ती आकवारी मोरये, तुझ्या देवपुत्राच्या खुर्साच्या मुळान दुखीन तुझे काळीस फुटले, जेत्सिमोनाच्या मोळ्यान, सोम्याच्या मोरनाच्या तळमोळ्यान आणि रोक्ताच्या उमे उपरांत, ताच्या जेरबोंडा आणि काट्याच्या मुकुता उपरांत, ताच्या बोरी तू चोडली कालवार, तुझ्या दोळ्यांनी पळोवच्याक ताका खुर्सार मेळलो, शिकोय आमकां गुट ते ओजपण सोंसणिकायेचो, जाच्या वरवीं तुवें घेतलोय वांटो जेजू क्रिस्ताच्या मोर पाशवान आनी जाली ताच्या सांगाती मनशा गुळाचे सोडवणेक, त्या वरवीं आमी कालवारीची वाट चलोवंक शिकच्याक, आमचे कोश्ट देवाचे खोशेन राजी जावन तोडच्याक आनी तुज्या पुत्राच्या खुर्साचो मोग करच्याक. आमेन. 5 नोमान मोरये. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you among women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you among women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you among women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you among women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you among women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. फातिमाचे रुजारी सायबिणी, माग आमचे पासत, ओनोदाचे मिस्तेर, ए ओनोदवंती आकवारी मोरये, सोम्या जेजू क्रिस्ताच्या जीवनपणा आणि स्वर्गार चोडण्याच्या ओनोदाचो तुका सोक्ता परस ओदीक वांटो मेवलो, जेरुसल्याच्या सेनेकलान स्प्री सान देवोन आयलोलो तेन्ना तुका कुरपेच्या भांडारांनी भरली आनी तुवें वेले उपरांत एक संपूर्ण आनी पवित्र जिवीत तुका कुडी आत्म्यांक सयत स्वर्गार वेली, ओनोदाचो मुकुट तुज्या मुस्तकार घालच्या, निर्मी आमी करताना सांगात तुका तुज्या ओनोदवान जिवितान एका दिसा पावच्याक, तुज्या विश्वासी सेवकांमध्ये सासनांक तुका वाकाणूंक आनी पोरगोटूंक. आमेन. 5 Hail Marys. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen.
फातिमाचे रुजारी सायबिणी माग आमचेर पासत. शेवटाचे मागणे फातिमाचे फातिमाचे रुजारी सायबिणी सायबिणी विनोद कोर आमचे खातीर जे जेजू क्रिस्तान आमका दी मुडला ते आमका लाभोचाक प्रार्थुया ए देवा बापा जेन्ना तुझ्या एकल्याच पुत्रान आपल्या जीविता मोरणा आणि जीवनपणा वरवी सासनाच्या बागेची फळा जोडून दवरल्यात मागताव सायबा आम्ही तुझ्या लागी निर्मी आम्ही पाऊंक नियाळू ये मिस्तेर भागीवंती आकवारी मोरयेचे बो पोवीत रुजायचे तातून आटापलेले आसा ताची देख आम्ही घेऊंक आणि बसायलेले आसा ते आमका मेळोंक त्याच सोम्या जेजू क्रिस्ता आमच्या दोन्या वरवी आमेन. एक आमच्या बापा, एक नोमान मोरे, एक अनोद बापा मागोया पाप साहेबाच्या इंतेसावा पासत. फॉर द इंटेन्शन्स ऑफ आवर होली फादर. आमच्या बापा स्वर्गीच्या तुझे नाव पवित्र जाव, तुझे राज अमका येव, तुझी खोशी स्वर्गार जाता तशी संवसारान जाव. आणि आमचो दिसपाटो गिराय जाय आमकां दी, आणि आमी आमचे चुकलेल्यांक बक्षितांव, तशी आमची पातकां बोगोस, आणि आमकां तांडेन पडोंक दिव नाकाय, पूण वायटांतले आमकां निवार. आमेन. नोमान मोरे कृपेन भरलेले सर्वेस्वर तुझे थाय आसा. ओस्तोऱ्या भितर तू सोदेव आणि सोदेव तुझे कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मोरये देवाचे माये, आम्हा पातल्या खातीर विनोदी कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. अनोद बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जशे आदी तशे आता आणि सदा सर्वदाय. आमेन. एक आमच्या बापा, एक नोमान मोरे, एक अनोद बापा मागोया मेलेल्या मेंबराच्या आत्म्या पासत. फॉर द डिसीज्ड मेंबर्स ऑफ अ कम्युनिटी अँड वाडी. आमच्या बापा स्वर्गीच्या तुझे नाव पवित्र जाव, तुझे राज अमका येव, तुझी खोशी स्वर्गार जाता तशी संवसारान जाव. आणि आमचो दिसपाटो गिराय जाय आमकां दी, आणि आमी आमचे चुकलेल्यांक बक्षितांव, तशी आमची पातकां बोगोस, आणि आमकां तांडेन पडोंक दिव नाकाय, पूण वायटांतले आमकां निवार. आमेन. नोमान मोरे कृपेन भरलेले सर्वेस्वर तुझे थाय आसा. ओस्तोऱ्या भितर तू सोदेव आणि सोदेव तुझे कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मोरये देवाचे माये, आम्हा पातल्या खातीर विनोदी कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. अनोद बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जशे आदी तशे आता आणि सदा सर्वदाय. आमेन. 5 आमचे बापा, 5 नमान बरे, 5 अनोद बापाक जेजूच्या 5 गायां वरवीं आमकां बरेपण आणि पेकवणी मेळच्या खातीर. Our Father who art in heaven, hallowed be thy name. Thy kingdom come, thy will be done on earth as it is in heaven. Give us this day our daily bread, and forgive us our trespasses as we forgive those who trespass against us. And lead us not into temptation, but deliver us from all evil. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Glory be to the Father, and to the Son, and to the Holy Spirit. As it was in the beginning, is now, and ever shall be, world without end. Amen. Our Father who art in heaven, hallowed be thy name. Thy kingdom come, thy will be done on earth as it is in heaven. Give us this day our daily bread, and forgive us our trespasses as we forgive those who trespass against us. And lead us not into temptation, but deliver us from all evil. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Glory be to the Father, and to the Son, and to the Holy Spirit. As it was in the beginning, is now, and ever shall be, world without end. Amen. Our Father who art in heaven, hallowed be thy name. Thy kingdom come, thy will be done on earth as it is in heaven. Give us this day our daily bread, and forgive us our trespasses as we forgive those who trespass against us. And lead us not into temptation, but deliver us from all evil. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed art thou among women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Glory be to the Father, and to the Son, and to the Holy Spirit. As it was in the beginning, is now, and ever shall be, world without end. Amen.
Our Father who art in heaven, hallowed be your name. Your kingdom come, your will be done on earth as it is in heaven. Give us this day our daily bread, and forgive us our trespasses as we forgive those who trespass against us. And lead us not into temptation, but deliver us from all evil. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you among women, and blessed is the fruit of your womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Glory be to the Father, and to the Son, and to the Holy Spirit. As it was in the beginning, is now, and ever shall be, world without end. Amen. Our Father who art in heaven, hallowed be thy name. Thy kingdom come, thy will be done on earth as it is in heaven. Give us this day our daily bread, and forgive us our trespasses as we forgive those who trespass against us. And lead us not into temptation, but deliver us from all evil. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of your womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. All glory be to the Father, and to the Son, and to the Holy Spirit. As it was in the beginning, is now, and ever shall be, world without end. Amen. मेमोरारे एमोरा उगडास्को रेबो खोआरे आक्वारी मोरये की केन्ना जायकोंक नाय कोणे उठ्ठल्या तुज्या गोपान मागतल्या तुजी मोजत सोदतल्या तुजो आदार तुवें नारा शिरोदी आसतना उलामून पातळ्योन ह्या भरोशा उठ्ठा तुजे वेगे हे आक्वारीचे आक्वारी माय मुजिया वेता तुजे सोशीत तुझ्या मुखार उबी जाता पातकी आनी दुखी होत हे माये देवाच्या पुत्राचे बेपरवा करू नकाय आमच्या मागण्यांची पूर्ण दोन्याय कायक आमची मागणी आणि सुखफळाक ती घाल आमेन. सोयस्काचे राणीये, माग आमचे पासत. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. सोयस्काचे राणीये, माग आमचे पासत. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Fatima Saibini, माग आमचे पासत. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. देव बरी रात आमका समेस्तान दी सायबा हालल्यांक भलायकी मेलेल्यांक सरगार वर दीस गेल्या उजवाडाचो रात येल्या कावकाची दिगे साबीण माय तुझे कृपेचे बेसाव साबीण माय बेसाव दी माय म्हणून दाखोवन दी मेल्या उपरांत सर्गीचे सूख दी साबीण माय बेसाव दी माय म्हणून दाखोवन दी मेल्या उपरांत सर्गीचे सूख दी साबीण माय बेसाव दी माय म्हणून दाखोवन दी मेल्या उपरांत सर्गीचे सूख दी. अनोद बापाक आणि पुत्राक आणि पवित्र आत्म्याक जसा आधी तसा आता आणि सदा सर्वथा आमेन. So good sangata melia, so good lagi sorya, amche tale yekoria, mor yek portun diuya, orda durgani soria, fula ektai koria. तांचो एक मुकुट गुंत्या आणि मोरीक दिवया सो गोड सांगाता मेळ्या सो गोड लागी सोर्या आमचे ताळे एक कोरया मोरीक परतून दिवया फाल्या भितर बावटेली ती शेवटी आबोली फुलां तर खंय मेवतेली मोरीक फावो जाली सो गोड सांगाता मेळ्या सो गोड लागी सोर्या आमचे ताळे एक कोरया मोर एक परतून दिवया.